अस्सलाम वालेकुम। क्या तुम आज की कहानी के लिए तैयार हो? बताइए ना, उनके साथ रेगिस्तान में क्या हुआ था? इतनी बेसब्री। चलो ठीक है, वहां से शुरू करते हैं जहां से कल हमने कहानी छोड़ी थी। बिस्मिल्लाह। पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम का इम्तिहान। पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम ने अपनी बेगम और अपने बेटे को बियाबां रेगिस्तान में छोड़ दिया, जैसा कि अल्लाह सुब्हानल ताला ने उन्हें हुक्म दिया था। जब उन्होंने उन्हें वहां छोड़ा, तब उनके पास बहुत थोड़ा खाना और पानी बाकी था, जो कि ज्यादा से ज्यादा 2 दिन चल सकता था। वो वहां से चले गए और ये दुआ करने लगे कि उन्हें कुछ नेक लोग ढूंढ लें। पैगंबर जो पानी छोड़कर गए थे, हजर ने वो पी लिया ताकि वो अपने बच्चे की भूख मिटा सकें। पानी जल्दी ही खत्म हो गया और उन दोनों को प्यास लगने लगी। कुछ देर बाद प्यास की वजह से मासूम रोने लगा। वो नजदीक की एक पहाड़ी अलमरवाह पर गईं, इस उम्मीद में कि शायद उन्हें वहां कोई मिल जाए। वो किसी को ढूंढने के लिए वहां खड़ी रहीं, लेकिन वहां कोई नहीं मिला। फिर वो नजदीक की एक और पहाड़ी अल सफा पर पहुंची, इसी उम्मीद में कि वहां भी कोई शायद उन्हें मिले, लेकिन उन्हें वहां भी कोई नहीं मिला। इस तरह इन दोनों पहाड़ियों के बीच उन्होंने 7 बार कोशिश की। जब वो आखिरी बार अल मरवाह पर चढ़ी, तब वो बहुत थकी हुई थी। वो इतना थक गई थी कि अपने बच्चे के बगल में बैठ गईं। तभी उन्होंने एक आवाज सुनी। वो खामोशी से बैठ गईं ताकि फिर से उस आवाज को सुन सकें। जब उन्होंने दूसरी बार भी वही आवाज सुनी, तब उन्होंने कहा, आप जो भी हो, मुझे आपकी आवाज सुनाई दी है, क्या आप मेरी मदद करेंगे? और तभी उन्होंने एक फरिश्ते को जमीन खोदते हुए देखा। फरिश्ता जमीन तब तक खोदता रहा जब तक कि उससे पानी नहीं निकल आया। ये एक मोजज़ा था। जब उन्होंने पानी देखा तो वो उसकी तरफ दौड़ी और उसको चारों तरफ से पत्थरों से घेर कर रोकने की कोशिश की। उन्होंने अपनी हथेलियों में पानी लिया और पी लिया। फिर उन्होंने अपनी मशक को पानी से भर लिया और अपने बच्चे की तरफ दौड़ी। ये जगह जहां पानी निकला उसे जमजम कहा जाता है। कुछ रोज बाद कुछ लोग मक्का की तरफ सफर कर रहे थे। उन्होंने अलमरवा पहाड़ी के इर्द गिर्द एक परिंदे को उड़ते देखा। उन्होंने सोचा कि ये परिंदा पानी के ही आसपास उड़ रहा होगा, लिहाजा वो अलमरवा की तरफ चल पड़े। जब वो वहां पहुंचे तो पानी के नजदीक एक औरत और एक बच्चे को बैठा देखकर हैरत में पड़ गए। क्या हम यहाँ रुककर ही पानी पी सकते हैं? उन्होंने उनसे पूछा। हजर ने कहा, हाँ, और उन्होंने जमजम से पानी पी लिया। उन्हीं की तरह दूसरे लोग भी अल मरवाह आए और वहां बस गए। पूरी वादी अब आबाद हो गई। हजर और उनका बेटा अब अकेला नहीं था। इस्माइल बड़ा हो गया और उन लोगों से अरबी सीखने लगा जो अल मरवाह में आकर बस गए थे। वो एक ज़हीन लड़का था। उसकी खूबियों और खासियतों के चलते लोग उसकी तारीफ करते। वो मुसलसल अपने वालिद के बारे में सोचता। उसे मालूम था कि एक न एक दिन उसके वालिद वापस आएंगे। इस्माइल ने वहीं की एक लड़की से निकाह किया और सुकून से जिंदगी बसर करने लगा। इस बीच पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम बहुत उदास थे, क्योंकि उन्होंने बहुत वक्त से अपनी औलाद को नहीं देखा था। एक दिन उन्होंने अपनी बेगम और अपने बेटे से मिलने के लिए मक्का जाने का फैसला किया। वो कई दिनों तक सफर करते रहे और आखिरकार अल मरवाह पहुंच गए। लेकिन तब तक बहुत देर हो चुकी थी। जब वो पहुंचे, उन्हें लोगों ने बताया कि उनकी बेगम हजर का इंतकाल हो चुका है। पैगंबर ये सुनकर बहुत उदास हो गए और जब लोगों ने उन्हें बताया कि उनका बेटा इस्माइल अभी जिंदा है, तो उन्हें तसल्ली हुई और उन्होंने अल्लाह का शुक्र अदा किया। जब इस्माइल ने अपने वालिद को देखा
تو وہ ان کی طرف دوڑا اور زور سے انہیں اپنی باہوں میں جکڑ لیا۔ اسے اپنی آنکھوں پر یقین نہیں ہو رہا تھا۔ ایک طویل عرصے کے بعد اپنے والد کو دیکھ کر وہ بہت خوش ہو گیا۔ یہ دونوں کے لیے ہی خوشیوں کے دن تھے، لیکن ایک دن اللہ نے پیغمبر ابراہیم کا امتحان لینے کا فیصلہ کیا۔ ایک رات جب پیغمبر سو رہے تھے، انہوں نے خواب دیکھا کہ وہ اللہ سبحانہ تعالیٰ کو قربانی دینے کے لیے اپنے ہی بیٹے کا قتل کر رہی ہیں۔ جب وہ نیند سے جاگے تو انہوں نے اس بات کو توجہ نہیں دی، کیونکہ یہ بس ایک خواب تھا۔ لیکن اگلی رات انہوں نے پھر وہی خواب دیکھا، اور اس بار انہیں احساس ہوا کہ یہ محض ایک خواب نہیں ہے، اللہ خود ان سے قربانی مانگ رہی ہیں۔ پیغمبر اپنے بیٹے کے پاس گئے اور اسے خواب کے بارے میں بتایا۔ اسماعیل کو یہ محسوس ہوا کہ یہ اللہ کی طرف سے ایک حکم ہے، اللہ جیسا کہتے ہیں آپ ویسا کریں، اس نے اپنے والد سے کہا۔ اگلے دن پیغمبر نے ایک رسی اور ایک چاقو لیا اور اپنے بیٹے کو ساتھ لے کر عرفات پہاڑی کی طرف گئے۔ پہاڑی کے اوپر پہنچنے کے بعد اسماعیل نے اپنے والد سے کہا کہ وہ اس کے ہاتھ اور پیر باندھ دے تاکہ وہ قربانی کے وقت جد و جہد نہیں کر پائے۔ پیغمبر نے ایسا ہی کیا، اس کے ہاتھ اور پیر باندھ دیے، اور پھر انہوں نے خود اپنی آنکھوں پر ایک پٹی باندھ لی، کیونکہ وہ اپنے بیٹے کو تڑپتے نہیں دیکھ سکتے تھے۔ پیغمبر نے چاقو اٹھایا، لیکن اچانک انہیں آسمان سے آتی ایک آواز سنائی دی۔ انہوں نے اپنی آنکھوں سے پردہ ہٹایا اور دیکھا کہ جنت سے ایک بھیڑ کو بھیجا گیا ہے۔ اللہ نے اسماعیل کی جگہ بھیڑ کو قربانی کے لیے بھیجا تھا۔ پیغمبر اب بہت خوش تھے کیونکہ ان کا بیٹا زندہ رہ سکتا تھا۔ پیغمبر اور ان کا بیٹا اللہ سبحانہ تعالیٰ کے کڑے امتحان پر کھرے اترے تھے۔ ابراہیم علیہ السلام نے بھیڑ کی قربانی دی اور انہوں نے خوب جشن منایا۔ پیغمبر اور ان کا بیٹا لوگوں کو اللہ کی راہ پر بلاتے رہے۔ اللہ کی عبادت کے لیے ان کے پاس کوئی جگہ نہیں تھی، لہٰذا اللہ نے انہیں ایک جگہ تعمیر کرنے کو کہا۔ اللہ نے مجھے کعبہ کی تعمیر کرنے کا حکم دیا ہے، پیغمبر نے اپنے بیٹے سے کہا۔ اسماعیل نے جواب دیا، جیسا اللہ کہتے ہیں آپ ویسا کیجیے۔ پھر پیغمبر نے اپنے بیٹے سے کہا کہ وہ تعمیر میں ان کی مدد کریں، اور اسماعیل تیار ہو گیا۔ انہوں نے عمارت کی بنیاد رکھنا شروع کر دیا۔ اسماعیل علیہ السلام پتھر لے کر آئے، جبکہ ابراہیم علیہ السلام عمارت کی تعمیر کر رہے تھے۔ جب دیواریں اونچی کھڑی ہو گئیں تب اسماعیل ایک بڑا پتھر لے کر آئے جس سے پیغمبر اس پر کھڑے ہو کر کام کو انجام دے سکیں۔ اس پتھر کو مقام ابراہیم کہا گیا۔ جب انہوں نے بنیاد قائم کر لی اور کونے بنا لیے تو ابراہیم نے اسماعیل سے کونے کو بھرنے کے لیے ایک پتھر لانے کو کہا۔ میں بہت تھکا ہوا ہوں، اسماعیل نے اپنے والد سے کہا، لیکن ابراہیم کی ضد کرنے پر اسماعیل پتھر ڈھونڈنے چلے گئے۔ اسی دوران ایک فرشتہ پیغمبر کے لیے پتھر لے کر آیا۔ فرشتے نے بتایا کہ یہ پتھر خود آدم علیہ السلام جنت سے لے کر آئے تھے۔ شروعات میں یہ پتھر سفید تھا، پر زمین پر لوگوں کے گناہوں کی وجہ سے اس کا رنگ دھیرے دھیرے کالا پڑ گیا۔ اسماعیل جب لوٹ کر آئے تو وہاں پتھر دیکھ کر حیران ہو گئے۔ انہوں نے اپنے والد سے پوچھا، یہ کہاں سے آیا؟ انہوں نے کہا، اسے وہ لے کر آیا ہے جو کبھی نہیں تھکتا۔ اور آخر میں انہوں نے کعبہ کی تعمیر کو انجام دیا۔ انہوں نے اللہ سبحانہ تعالیٰ سے اپنا کام قبول فرمانے کی دعا کی۔ اللہ اپنے حکم کی تعمیلی سے بہت خوش تھے اور انہوں نے اسے عوام کے لیے ایک دینی مقام قرار دیا۔ لوگ وہاں گھماؤدار پہاڑی راستوں اور وادیوں سے ہوتے ہوئے پیدل یا اونٹوں سے پہنچتے۔ پیغمبر اب بوڑھے ہو چلے اور ان کی بیگم سارا بھی۔ ایک دن وہ مکان کے باہر بیٹھے ہوئے تھے، تبھی انہیں اپنی طرف آتے 3 آدمی نظر آئے۔ دراصل وہ 3 لوگ اللہ سبحانہ تعالیٰ کے بھیجے فرشتے تھے۔ پیغمبر نے گھر کے اندر ان کا خیر مقدم کیا اور انہیں کھانا کھلایا۔ اجنبی اندر آئے اور کھانے کے لیے بیٹھ گئے۔ پیغمبر نے انہیں بھنا ہوا گوشت پروسا، پر اجنبیوں نے اسے ہاتھ تک نہیں لگایا۔ پیغمبر
कुछ घबरा गए। फिर फरिश्तों ने पैगंबर से कहा कि वो डरे नहीं। उन्हें बताया कि दरअसल वे अल्लाह सुब्हानल ताला के भेजे फरिश्ते हैं। उन्होंने बताया कि वो उनके घर एक खुशखबरी देने आए हैं। उन्होंने कहा अल्लाह सुब्हानल ताला उन्हें एक बेटा देने वाले हैं जिसका नाम उन्हें ईशाक रखना चाहिए। उन्होंने पैगंबर से यह भी कहा कि उनका यह बेटा पैगंबर होगा। सारा को अपने कानों पर यकीन नहीं हुआ। यह सच कैसे हो सकता है? उन्होंने हैरत जताई। मैं बहुत बूढ़ी हो गई हूं। फरिश्तों ने कहा अल्लाह सुब्हानल ताला की कही हर एक बात मुमकिन है। कुछ महीनों बाद सारा हामला हुई और उनकी कोख से एक बेटा पैदा हुआ। पैगंबर ने उसका नाम ईशाक रखा, जैसा कि फरिश्तों ने उन्हें बताया था। कुछ सालों बाद पैगंबर इब्राहिम को अपने बेटे इस्माइल की बहुत याद आई, तो वो उनसे मिलने निकल पड़े। लेकिन जब पैगंबर इस्माइल के घर पहुंचे तो वो वहां पर नहीं थे। उनकी बेगम बाहर आई। जब पैगंबर ने इस्माइल के बारे में पूछा तो उसने कहा कि इस्माइल रोजी रोटी की तलाश में गए हैं। पैगंबर ने जब उनसे उनकी सलामती पूछी तो वो सारी चीजों के मुतालिक शिकायतें करने लगी। उसने शिकायत की कि उनकी जिंदगी बहुत तकलीफों और मुसीबतों से गुजर रही है। वो अल्लाह सुब्हानल ताला के लिए बिल्कुल भी शुक्रगुजार नहीं थी। पैगंबर को महसूस हुआ कि वो उनके बेटे के लायक नहीं है। उन्होंने अपने बेटे की दुल्हन से कहा कि जब इस्माइल वापस आए तो उन्हें मेरा सलाम कहिए और उन्हें घर की दहलीज बदलने को कहिए। पैगंबर की ये बात उनके बेटे के लिए इशारा थी और वो वापस आ गए। जब इस्माइल शाम को घर लौटे तो उन्होंने बेगम से पूछा क्या कोई घर आया था? उन्होंने कहा हाँ, और पैगाम सुना दिया। इस्माइल ने जब ये पैगाम सुना तो उन्हें एहसास हो गया कि वो उनके वालिद ही थे जो उनके घर आए थे। वो इस पैगाम के पीछे छिपे मकसद को जान गए और उन्होंने अपनी बेगम से कहा कि वो मेरे अब्बा थे और उन्होंने तुम्हें तलाक देने की सलाह दी है। तुम अपने घर वापस चली जाओ। उनकी बेगम अपने घर वापस चली गई और इस्माइल ने एक दूसरी औरत से निकाह कर लिया। काफी वक्त बाद फिर पैगंबर को अपने बेटे की याद आई और वो फिर उनके घर गए। जब वो पहुंचे तब दरवाजे पर उनकी नई बेगम थी। पैगंबर ने उनसे वही सवाल किए जो पहली बीवी से पूछे थे, लेकिन इस बार मिले जवाबों से पैगंबर को एहसास हुआ कि उनके बेटे की दूसरी बेगम एक नेक दिल औरत है जो अपने आसपास की हर मुहैया चीज के लिए अल्लाह का शुक्र अदा करती है। पैगंबर बहुत खुश हुए। उन्होंने कहा जब तुम्हारे शौहर घर वापस आए तो उन्हें मेरा सलाम कहना। उन्हें यह भी कहना कि वो अपने घर की दहलीज यूं ही कायम रखें। इस खुफिया पैगाम को देने के बाद वो वापस लौट गए। शाम को जब इस्माइल वापस आए उन्होंने अपनी बेगम से पूछा क्या कोई आया था। उनकी बेगम ने उन्हें पूरी बात बताई और पैगाम सुना दिया। इस्माइल बहुत खुश हुए। उन्होंने कहा वो मेरे वालिद थे और घर की वो दहलीज तुम हो। उन्होंने कहा है कि मैं तुम्हें हमेशा कायम रखूं। पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम लोगों को 175 साल तक अल्लाह की राह दिखाते रहे। इस दौरान उनकी जिंदगी कई इम्तिहानों से होकर गुजरी, लेकिन उनका यकीन अल्लाह सुब्हानल ताला पर मुसलसल बना रहा। पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम की जिंदगी हमें ये नसीहत देती है कि हमें अल्लाह सुब्हानल ताला से बिना शर्त मोहब्बत करनी चाहिए। हालांकि कुरान में पूरे 25 पैगंबर बताए गए हैं, लेकिन अल्लाह ने सिर्फ 2 ही पैगंबरों को इंसानियत के बिल्कुल मुफीद बताया है, और वो हैं पैगंबर मोहम्मद अलैहिस्सलाम और पैगंबर इब्राहिम अलैहिस्सलाम। माशाल्लाह, ये तो कमाल की कहानी थी। तो तुम्हें पैगंबर इब्राहिम की ये कहानी पसंद आई? हाँ, बहुत अब्बू। ठीक है, तो क्या मैं तुमसे इस कहानी के मुतालिक कुछ सवाल पूछूं? ठीक है जी, पूछिए। मुझे उन पहाड़ों के नाम बताओ जिनके बीच हाजर ने मशक्कत की। वो अल सफा और अल मरवा थे। ये सही जवाब है। अब मुझे बताओ कि कैसे मुसाफिरों ने पैगंबर की बेगम को ढूंढा। मैं तुम्हें 3 सुराग देता हूं। पहला, उन्हें पहाड़ की तरफ एक जानवर दौड़ता दिखा। दूसरा, उन्हें पहाड़ से नीचे पानी बहता नजर आया।
اور تیسرا انہیں پہاڑ کے اوپر ایک پرندہ نظر آیا۔ تیسرا والا، جب مسافروں نے پہاڑ کے اوپر پرندے کو اڑتے ہوئے دیکھا۔ پھر سے صحیح۔ اب اگلا سوال، اللہ نے ابراہیم علیہ السلام کا امتحان کیسے لیا؟ میں یہ جانتا ہوں، اللہ سبحانہ تعالیٰ نے ابراہیم علیہ السلام سے ان کے بیٹے کی قربانی مانگی۔ اور کیا انہوں نے قربانی دی؟ نہیں، قربانی سے پہلے اللہ نے پیغمبر کو کہا کہ وہ ان کا امتحان لے رہے تھے، اور اللہ نے ایک بھیڑ کو قربانی کے لیے بھیج دیا۔ ماشاء اللہ، بالکل صحیح جواب۔ تم بہت اچھا کر رہے ہو میرے بچے۔ شکریہ ابو۔ یہ بتاؤ، فرشتے جو سفید پتھر لائے تھے اس کا رنگ کالا کیوں ہو گیا؟ دنیا میں لوگوں کے گناہوں کے چلتے وہ کالا ہو گیا۔ بہترین۔ اور اب آخری سوال، پیغمبر کے دوسرے بیٹے کا نام کیا تھا؟ وہ عیسیٰ علیہ السلام تھے۔ یہ صحیح ہے نا ابو؟ ہاں میرے بچے، یہ صحیح جواب ہے۔ آج کے لیے اتنا ہی۔ انشاءاللہ میں کل تمہیں ایک اور پیغمبر کی کہانی سناؤں گا۔ کون سے پیغمبر کی کہانی ابو؟ انشاءاللہ میں کل تمہیں پیغمبر اسماعیل علیہ السلام کی کہانی سناؤں گا۔ شکریہ ابو۔ شب بخیر۔ شب بخیر۔